जय भवानी, जय सेवालाल। तम देखरे छो RB नायक TV Banjara YouTube channel. मार नाम छ रामजी नायक पवार, घमिया नायक तांडा, गाम मुनगेपल्ली, तालुका नारायणखेड़, जिल्ला संगारेड्डी, तेलंगाना। 9 तारीख, 8वो महीना, 2024 साल, गोमलाबाई शंकर चौहान 31व पुण्यतिथि भजन कार्यक्रम, डोनगांव, शक्तिनगर तांडा, तालुका जुक्कल, जिल्ला कामारेड्डी, तेलंगाना। कवि गायक हरिभक्त पारायण सुभाष महाराज, ढाकूनायक तांडा, गांव वडगांव, तालुका औराद, जिल्ला बीदर, कर्नाटक। चंदर महाराज। वा। ए याडीर पुत्र। हा वन। तो गोमला याडीर आज कतरी पुण्यतिथि? हा, 31वा पुण्यतिथि। वा। शंकर उंदुरो पिता केताणी, हा, समदरेर माईती पाणी ऊपर लाताणी कतराई रेड्या तो काई पुरी है काय? पुरे नी, पुरे नी। समदर समदरच केरायचं। हा वा। समदरे मुंडा आपण काई केरेवाळ छा। हा वा। केताणी हमेन मळी जे संधीर माई दी शब्द सेवाभाया धर्मगुरु डॉक्टर रामराव महाराज जगदंबार भजन करताणी, वा वा। भजने सुरुवात कराचा। हा वा। से वेताणी एकणा जय मारो। हा। और पच भजने सुरुवात करा। वा, वा, वा। सेवालाल महाराज की, जय। धर्मगुरु डॉक्टर रामराव महाराज की, जय। अब हा। टाइम तो काई हुई कोनती, पण फिर भी, हा, आपण सेवाभाया जगदंबा डॉक्टर रामराव महाराजेर आशीर्वादेती, वा, वा। आपणेन नगारा थाळी मळो केताणी, आपण भजनेर छंद लागो केने आपण भजन करेरे छा, नी तो आपणेन अंदाज सराजामेर माई वेत्ते आपणेन काई कोनी कळो, काई कोनी जा। कळो। काई कोनी कळो, काई कोनी जा। कळो। अग मारू वीर ढळ मौले। ओ हाक मारू दवाळी मौले। गरदाणी दुनिया वदाई। ए जलमेवाळी मावले। बावरारी माओ। ओ हाक मारू येळंदीरी माओ। जना जना कुचुम भजनेर माई, जब जब होती है धर्म की हानि। हाव, हाव। जब अवतार लेती है उमा भवानी। वाह। अवतार लच्च। पण, हाव, कना आपण ओरकन जामा जना, जामा जे। कुळदेव आपणो याडीन बाप अन मूळ देव जको सेवा भाया, सेवा देव। कारण मारुती मोताबाई राठोड ओर सामती 21 रुपया। शानाबाई शेषराव राठोड ओर सामती 21 रुपया। ज्वालामुखी जगदंबा सेवा भाया डॉक्टर रामराव महाराज आशीर्वाद। चालू से सुरुवात, चालू से नजर। चालू से सुरुवात, चालू से नजर। सेवा भायार एक दी टपी भजन लेताणी विशेषाम जामा, विशेषाम जा। एक फूल होम लगायो रे मारो भायो रामराव पवार वाळो रे। बोल, बोल। एक फूल होम लगायो रे। एक फूल होम लगायो रे। ए। गारे बीतला। राम राम आयो जलमेला मारो भायो राम। एक फूल लगायो रे। दीदान भिया जारे बीतला। राम राम आयो जलमेला मारो भायो। एक फूल हो माल गायो रे। एक फूल होम सळगायो रे। वा, वा, वा। मारो भाया। राम राव पोरावाळो। एक फूल, हा, होम सळगायो रे। वा, वा, वा। मारो भाया रामराव पोरावाळो, पोरा। परजू घरे मा जलम लीदो। गोर माटी रो उद्धार कीदो रे। एक फूल हो माल गायो रे। ए परजू घरे मा जलम लीदा। गोर माटी रो उद्धार कीदो रे। एक फूल हो माल गायो रे। सुभाष महाराजेन सन्मान करेर माई आवच। हेलो। महाराज की जय। हा, हमारो गोपाल महाराज शक्तिनगर तांडा डोंडगाव, ओ याडीर पुण्यतिथीर कार्यार माई। हा वा। 101 रुपया, एक पुष्पमाळ, एक टोपी करायचं। हा वा। ज्वालामुखी जगदंबा सेवा भाया डॉक्टर रामराव महाराज आशीर्वाद चालू से, सुरुवात चालू से न। म का केरो छू? हा वा। हा, जा सेवा भाया तो पण दिटे कोनी। हा। पण रामराव महाराज आये केन, टकडी टकडी बाटी, हा, अन चमचा भरो घी, अन तुरीर दाळेती बाटी खादेचा। हा। सेवा भाया तो केगो कचे। हा, हा। पण अभी तुरंत आपणेन खराय जको रामराव महाराज, रामराव जय। एक फूल हो माल गायो रे मारो। एक फूल हो माल गायो रे। पडी फिकिर रे बुधळा याडीला। अग मारी रे दांडेवाळेला मारो भायो। एक फूल हो माल गायो रे। ए काटा भाटारी वाढेल आला। तांडे तांडे मा झंडा लगायो रे। एक फूल हो माल गायो रे। शंकर मोताबाई। चंदर लक्ष्मीबाई। हा। गोमलाबाई। उंदुर पांची सामती 51 रुपया दच। ज्वालामुखी जगदंबा, सेवा भाया डॉक्टर रामराव महाराजेर आशीर्वाद। श्रावण कैलास राठोड, दोई भाई सामती 21 रुपया। उजेलाबाई विष्णु राठोड, उंदुर सामती 21 रुपया दच। ज्वालामुखी जगदंबा, सेवा भाया डॉक्टर रामराव महाराजेर आशीर्वाद। प्रकाश राठोड, पिंपळगाव तांडा। प्रकाश राठोड, पिंपळगाव तांडा, ओर सामती 21 रुपया दच। ज्वालामुखी जगदंबा, सेवा भाया डॉक्टर रामराव महाराजेर आशीर्वाद। विवेकानंद नंद स्वामी समुद्रेर माई लकडी डबोळो कस। ध्यान देर वात छे। खूब काई ज्ञान छे। वाह, वाह। सुभाष महाराजेकन खूब काई ज्ञान छे। वाह रे वाह। मोतीराम महाराजेकन खूब काई ज्ञान छे। हा, वाह। विवेकानंद स्वामी, हा, एक लकडी लेन समुद्रेर माई डबोळो। वाह, वाह। अन ऊंचो काढताणीन। हा। चुवाय पाणीन। वाह। एक मोट बूंद चुई, ओर लारती एक नानकी न ओर लारती नानकी चुई। वाह रे वाह। अतरा ज्ञान छे केलागो मारकन। हा। मारकन काई छेनी। जो ज्ञान काई फुकटेर कोनी, वाह, आणि काई मोल वकेवाळो छेनी। वकेवाळो जना, बाप केरो छे, शंकर चव्हाण केरो छे बेटान, बेटीन, बेटा, हा, तारकन, तार याडी आई ती, वाह, परंतु कत मेले, कत मेलो। हमारी उजण सेवंदा बाई, तारी याडीन कत मेली ओ। मारी उजण सेवंदा बाई, तारी याडीन कत मेली ओ। आहा। कैलास पिंकीबाई राठोड। कैलास पिंकीबाई राठोड, उंदुर सामती। रेणाबाई प्रकाश राठोड। 11-11 रुपया, रेणाबाई प्रकाश राठोड, उंदुर सामती 11 रुपया पिंपळगाव। जना केरो छे, हा। बाप काई केरो छे? वाह, वाह। सांभळन लो भजन। हा, वाह। मारी उजण जानता बाई, तारी याडीन कत मेली ओ। मारी उजण जानता बाई, याडीन कत मेली ओ। ए बामणी आई छ घरेन। भूल पडगी काई वाटेन। झाडी पाडी मा भूल पाडी आई, तारी याडीन कत मेली ओ। मारी उजण जानता बाई, याडीन कत मेली ओ। हाक मार तो हाक पूछेनी। बोल, बोल। ओरो सीमेरो टावर छेनी। आहा, हा। ए, ओत बोलेन आई ती काई। तारी याडीन कत मेली ओ। मारी उजण जानता बाई। याडीन कत मेली ओ। आओ, हमारो लक्ष्मण महाराज नागधर गुडीरो पुजारी, ओर सामती 21 रुपया दच। ज्वालामुखी जगदंबा, सेवा भाया डॉक्टर रामराव महाराजेर आशीर्वाद। हमारो श्यामा महाराज मुंगटापुर ओर सामती 21 रुपया, और साथों साथ हमारो गोपाल महाराज वगदाळ ओर सामती 21 रुपया दच। ज्वालामुखी जगदंबा, सेवा भाया डॉक्टर रामराव महाराजेर आशीर्वाद। चालू छे सुरुवात, चालू छे न। मारी उजण शांता बाई, तारी याडीन कत मेली ओ। मारी उजण शांता बाई, तारी याडीन कत मेली ओ। ए बेटी केरी छ ओरे बापेन। बोल, बोल। अणदाड वेगे रे याडीन। हा, हा, हा। खोटो घरे पर चली आई रे। तारी याडीन कत मेली ओ। मारी उजण। वेता बाई। आहो। हा, जना बेटी बापेन केरी बा, वा। मार घरेन आई कोनी आई ज। कोनी। आई कोनी आई ज। कोनी। देख देख न नेण हारगी। बोल, बोल। चाल हाक मारेन घोग चुकोगी। हा, हा, हा। कत पेटी मंदिरेरे माई रे। मारी उजड़ जाने ता बाई। आहो। रवींद्र जाधव शक्तिनगर तांडा ओर सामती 21 रुपया। गणपती सोमनाथ चव्हाण, मथुरा तांडा ओर सामती 21 रुपया। मुन्ना करण राठोड दोई भाई सामती 21 रुपया दच। ज्वालामुखी जगदंबा, सेवाभाया डॉक्टर रामराव महाराजेर आशीर्वाद चालू से, चालू से न। जना असी याडी चावच, असी याडी चावच, हा, अन असो बाप चावच, असो बाप ज। याडी चावच, याडी ज। याडी चावच। ओरेन कुण दूध परावच र। बाप चावच, ओरेन कुण खाणो खरो। याडी चावच, ओरेन कुण दूध परो। ए भ्यो, याडी चावच, ओरेन कुण दूध परो। बाप चावच, ओरेन कुण खाणो। ए नव मिना रे नव दनेन। बोला। पेटे माई घाली याडी तोन। मान चावच, ओरेन कुण दूधे। बाप चावच, ओरेन कुण खाणो खरो। आहो, मार याडीर उपकार छ। हाव। मार बापेर उपकार छ। छ, छ, छ। जना, वा। म व्यासपीठेर ऊपर आतानी भजन कररो छूं। अरे याडीर उपकार छ केन हमी फररेचा। कोनी रे? हाव। याडीर उपकारेती जमीन कना साफ करेची को। हाव। हाव। बरोबर छ। वा। मार याडी अन बाप मन जलम द। हाव। तो म ये जागेन काईतरी गोपाल महाराजेर, वा, हमार वा। चव्हाण परिवारेर माई असो दुख छ। हाव। म भी चव्हाणेरो छूं। हाव, केतानी असे परिवारेर माई दुख छ। हाव। कतो याडी काई को कष्ट एक भोगतानी आपणेन दूध परावच, लोईरो दूध। हा, हा। याडीर जको लोईर दूध। हा। अन बापेर जको हडका। बापेरो ज। जना भजन काई केरो छ प्रभु? वा, वा। याडी चावच, ओरेन कुण दूधे। बाप चावच, ओरेन कुण खाणो खरो। आहो, नानक्याती र मोटो करेन। हा, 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 हा। नव नाडीरो दूध परोन। हा, हा, हा। मान चावच, ओरेन कुण दूध। बाप चावच, ओरेन कुण खाणो। ए कवि केरो चंदर चव्हाण। बोल, बोल। सुभाष चव्हाण बोलरो भजन। हा, हा, हा। ज्ञान चावच, ओरेन कुण दूधे। बाप चावच, ओरेन कुण खाणो। आहो, हा, हमारी भजनेरो। बल्लू गणपती जाधव, 20 रुपया। हा, बल्लू गणपती जाधव, हा, शक्तिनगर तांडा ओर सामती 21 रुपया। हा, केतानी हमारो अते लगा हमारे भजनेर सीरियल वेगी, हमारो आरवी नायक टीवी बंजारा, मुनग्यामपल्ली, ओर यूट्यूब पे सर्च करो, लाइक करो। सेवालाल महाराज, ज्वालामुखी जगदंबा, डॉक्टर रामराव महाराज, अवन our यूट्यूबेन आंग ले जाय केताणी मारुती। सेवालाल महाराज की। श्रीपत महाराज।